हे भगवान, हम रउआ से बस एक ही चीज मांगे कि सब केहू के नु बुद्धि एकदम बढ़िया से दिमाग में फिट कर दे। काहे कि देखो तानी कि हमर मेहनत के फल कहीं औरे देता लोग। जौन जौन हमरा के फॉलो करे नु ओकरे घरे हम एक और प्लेट पकौड़ी पेठाए। हाई देखा, ये ऐसन वैसन पकौड़ी नहीं खे, इन्हें भइल बा 50,000 के खर्चा। तेरा ध्यान किधर है कि तेरा पकौड़ी इधर है? तुझे इतनी भी खबर है कि तेरा पकौड़ी किधर है? भी हम ई गीत गाते रहनी तले ओमे से 2-3 गो पकौड़ी गाय। ई चोरी ठीक हमरा सामने बगा करत रहे। हमरा थोड़ा सा भी भनक ना लागल कि इतना बड़का चोरी वो हमरा आँख के सामने से हो जाए। आज बड़ा भागे से बाचल हमर मोबाइल रखले रहनी कि वीडियो बनावेला, ई तुरंते गिर गई। वो कोनो डैनिया बिया जना के काला जादू लागल बा हमर वीडियो। जे दिन में मिल जाए उ दिन में तो पटक पटक के हम बताए। साबरमती रिपोर्ट तो बहुत पहले ही रिलीज हो गई रहे, हमनी ना देख रहनी सन तो सोचनी सन चलो आज देखल जाओ। इतना इमोशनल फिल्म रहे नु कि हम का बताई। ई सच्ची घटना पे आधारित बा। बताई इतना दिन से सच्चाई हमनी से छुपावल गए